दोयता पट्टी, the 10th chapter. दोखर गही रोहिदास गढ़े मइय्याँ तुतुरना। The invasion by enemies over Rohtasgarh. फड़ा 3, खटका 3। मेतर गही अइनका लेखा एका जेका नू बिसु सेंदरा बीचुर किर्रियर खने बेजरका मुक्कर तंगियो बगर अरा तंगड़ी बगर संगे तम्बा अरा तंगआ भइयो बगारिन पड़सा गे कुँड़ुख़ राजी बेलघाट बली गुसन अंड़सियर। तम्है संगे आर थरा लोटा अरा अम्म होच्चर की केरर। बेलघाट बली गुसन बेलासिन तंगआ एड़पा ता बंगार अरा भइयोर गही खेड्डन नूड़ियर अरा आरिन परिछआ ते गढ़े अंड़सताचर। मुदा बेलस काला गे मल गच्छरस। बछरका आलरिन असानिम ताक जोहआ गे बाचर। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू तंगआ आलरिन परिछआना महबा गही कत्था तली। औंगे ताक जोहू आलर उड़गियर। एम्है मुक्कर हूँ बरओर अरा एमन परिछओर। पहें आद दोखर गही एड़ेख चलन रहचा। एका बीरी परिछचका मेतर अरा जोंख़र गढ़े अंड़सियर खने गढ़ेन दप नंजका दोखर आरिन दौले तुले पाही निमराचर। आर गे दौ दौ ओना मोख़ा चिच्चर, ओंडका मोक्का ख़ोख़ा आर मइय्याँ लुभी कुन्दताचर। दोखर आनियर, नीम एम्है संगे रओर अरा एम्है अख्तियार गे लड़ाई ननोर होले निमन अरा निम्है ख़द्द ख़र्रारिन एन्नेम दौले लेखा एरोम अरा निमा गे ई गढ़े नू महबा गही अड्डा चिओम। दोखर गही कत्था आर गे अबगम सुरचा। आर दोखर संगे उज्जा खेआ गे गच्छरर। आ बारिम कुँड़ुख़ ख़ोंड़हा एंड़ रुमकआ नू खटरा केरा।